जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल में छत्तीसगढ़ी समाचार में। आज के मुख्य समाचार हे 7 तारीख के, मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पांच वादा 24 दिन में पूरा, अउ 5 साल में सबे वादा पूरा करे के बात के। महिला मन ला मिलही 12,500 रुपया में गैस सिलेंडर, वही जल्द मिलही। अभी ट्रेन के कारण बताहे, अनूपपुर के पास तीसरा रेल लाइन जोड़े के काम चलत, ओकर नाम से ट्रेन कैंसिल करे गे हे। होने वाली ट्रेन ये हे रीवा चिरमिरी एक्सप्रेस 10 से 16 जनवरी, नर्मदा एक्सप्रेस 8 से 17 जनवरी, बिलासपुर भोपाल एक्सप्रेस 7 से 18 जनवरी, जबलपुर अंबिका एक्सप्रेस, बिलासपुर चिरमिरी एक्सप्रेस 9 से 16 जनवरी, गरीब रथ एक्सप्रेस 11 से 16 जनवरी। अउ भी कुछ ट्रेन रद्द रही, एकर नाम से यात्री मन ला बहुत ज़्यादा परेशानी। तेंदू पत्ता संग्राहक मन ला 5500 रुपये प्रति बोरा के मानक मिलही अउ 4500 रुपया बोनस भी। भूमिहीन किसान मन ला 10,000 साल दे के काम करही सरकार ह। सीजीपीएससी घोटाला में होहे, ओखर बर सीबीआई जांच सौंप दी गे हे सीबीआई ले। एकर ऊपर जांच आगे सीबीआई करही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।